दव पैरी होरमारिन, एकासे रअदर? एन घुखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन चुली बाखला निमन कुँड़ुख़ लोर कुड़िया चैनल नू इन्ना डमकच डंडी तेंगोन। निम्है कमेंट बरआ लगिया अनय तुलते का मैम डंडी गुट्ठी और तेंगय, हाँ, तो एन इन्ना निमन डमकच डंडी तेंगोन। नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा गही जे सीजन रई, बेंजा गही जे बेड़ा रई, आद धीरे धीरे मुंजुरना तरा काला लगी, मुदा अन्नु हूँ निमन डमकच डंडी तेंगा लगदन। बेंजा गा मुंजरआ लगी, मुदा बरना चान नू तो बेंजा बरओ दी मला, तो अउला गे निमा गे ई डंडी सहड़ा ननू। मुदा अगर नीम टूड़दर बचदर हन, एन घुखदन का नीम टूड़ू बचोर ही एंग्है वीडियो न एरदर हन, तो ने टूड़नर बचनर क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए, जोक्खा नू इदिन सज्जका रई, संगे संगे निम्है के जे कंपटीशन परीक्षा गुट्ठी मनी, अइय्या हूँ निमन डमकच डंडी मिनी, हाँ, संगे संगे अगर एकसानुम इंटरव्यू गुट्ठी मनी और निमन मेंजर का नीन कुँड़ुख़य, तो निमा गे एन्ने लेखा बेड़ा नू ईद सहड़ा ननू, हाँ, का डमकच डंडी नीन ओन्टा के मेन्ता, तो अन्ने बेड़ा नू निमा गे ईद सहड़ा नना ओंगी, हाँ। तो एन घुखदन का एंग्है तिंगका डंडी निम्है जिनगी नू जरूर नलख बरआ नेका, हाँ। तो एन देरी मल ननर की डंडीन तेंगोन, हाँ, निम्है कमेंट बरआ लगिया का नीन टूड़र की मल तेंगदी, हाँ। तो आगे ना एन निमन डंडी हूँ टूड़का चिचका रअदन, आगे ना नीम डंडीन तंगआ तंगआ पुथी नू जरूर एत्ता के और इदिन दव लेकन उइके और मेद्दो नू येद नन्ना गही चिहुट ननके, संगे संगे रागे नू झोकना गही चिहुट ननके, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई, अदिन एन निमन तेंगा लगदन। अदी ख़ोख़ा एन ई डंडी गही मने हूँ तेंगोन, तो डंडीन नीम दव लेकन टूड़र की उइके और रागेन झोकके, हाँ। एरा डंडी गही रागे ई लेखा रई। एका टोला ढोल खरकी, एक टोला बिंजरनर, एका टोला ढोल खरकी, एक टोला बिंजरनर, कड़ी मता किचरीन सकत ननय पेलो कोय डमकच बेचा कालोत। कड़ी मता किचरीन सकत ननय पेलो कोय डमकच बेचा कालोत। एका टोला ढोल खरकी, एक टोला बिंजरनर, एका टोला ढोल खरकी, एक टोला बिंजरनर, कड़ी मता किचरीन सकत ननय पेलो कोय डमकच बेचा कालोत। किया टोला ढोल खरकी, मया टोला बिंजरनर, किया टोला ढोल खरकी, मया टोला बिंजरनर, कड़ी मता किचरीन सकत ननय पेलो कोय डमकच बेचा कालोत। किया टोला ढोल खरकी, मया टोला बिंजरनर, कि मया टोला ढोल खरकी, किया टोला बिंजरनर, कड़ी मता किचरीन सकत ननय पेलो कोय डमकच बेचा कालोत। कड़ी मता किचरीन सकत ननय पेलो कोय डमकच बेचा कालोत। तो एन घुखदन का नीम रागेन झोकचकर हन, एरा पहटा गुने रागे जे रई, एन्देर अज्जु इज्जु मना ओंगी, रागे जे रई, आद जुदा जुदा मना ओंगी, मुदा नीम अख़दर का एंग्है पद्दा जे रई सेरेंघातु हिके, जे का लोहरदगा जिला नू पड़ा रई, हाँ, तो आगे ना एंग्है तरता, एंग्है पहटा नू आलर एन्ने लेखा रागेन होअर की पाड़नर, आगे ना एन ई रागेन अख़दन, हाँ, माफे ननके का एंग्है रागे निम्है लेखा मल जुमरा हन, तो एरा ई देरी मल ननर की नाम ई डंडी गही मने अख़ोत, हाँ, एरा। डंडी जे रई आद एड़ो झना कुको कुकोयर गही मझी नू कत्था मना ली। एन्देर ना का इसन जे रई पेलो कोय बाचका रई, हाँ। इसन या अम्बर की किरकिरी पेलो कोय, हाँ। तो एरा एका टोला ढोल खरकी, एका टोला बिंजरनर, कड़ी मता किचरीन सकत ननय पेलो कोय, डमकच बेचा कालोत। इसन जे कत्था रई, आद कुक्कोस जे रअदस कुकोइन बआलदस का एका टोला ढोल खरखा लगी और एका टोला बिंजरआ लगनर, कड़ी मता किचरीन सकत ननय पेलो कोय, यानी कि एका टोला नू बेंजा रई, नीन बेंजा काला गे डमकच बेचा गे कड़मन सकतअय, यानी कि नीन सपड़ारअय, किचरीन दव लेकन कूरय, बअना गही कत्था। कइसन नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता आलर अनआ रितआ, एन्देर नलनर बेचनर, आगे ना कुक्कोस जे रअदस आस कुकोइन बआ लगदस का नीन सपड़ारअय, कड़मन ता किचरीन सकत ती कूरय, ताकि नीन डमकच बेचोय तो निंग्है किचरी जे रई आद मल चड़रओ, हाँ, एन्ने लेखा आस कुक्कोस बअदस। और फिर बअदस का किया टोला ढोल खरखी, मइय्याँ टोला बेंजरनर कड़ी मता किचेरिन सकत ननय पेलो कोय डमकच बेचा कालोत। नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा नू खासकर ढोल ढाक नगड़ा गही डमुआ गही इन्दा महबा रई, इन्दा चाड़ रई। तो आदिम जे रई का बेंजा नू एन्देर बरतई उल्ला दिम ढोल ढाक अस्सुर बरनर मुन्दा इसन जे कत्था रई आद एन्देर, इदिन कलियानी गड़ना ती मुन्ता कत्थन इसन बाचका रई का कलियानी गड़आ गे जे ढोल ढाक अस्सुस जे रअदस आस एन्देर डहरे ती किम बरदस और पद्दा एकासे कोरदस और आस बेंजा अंड़सना ती मुन्दिम ढोल ढाक गुट्ठिन आर जे रअनर आर अस्सनुम बरनर। ताकि आलर अख़ोर का हाँ ढोल ढाक अस्सुस बरआलदस, आसिन परछाना रई। तो अदिनुम पद्दन ता कुक्को कुकोयर मेनर की तंगआ तंगआ जुड़ी संगियारिन बअनर का, किया टोला ढोल खरखी, मइय्याँ टोला बेंजरनर, यानी मइय्याँ टोला नू बेंजा रई मुदा ढोल खरखुस जे रअदस, ढोल अस्सुस आस किया टोला अंड़सनु अंड़सनुम आस बेंजा एड़पा काना ती मुन्धिम आस एन्देर ढोल गुट्ठिन खरखा लगदस, ताकि एड़पन ता आलर अख़ोर का ढोल ढाक अस्सुस बरआलदस, और पद्दन ता आलर हूँ अख़ोर का ढोल ढाक अस्सुस बरआलदस। नमन डमकच बेचना रई, नमन डमकच बेचा गे बेंजा एड़पा काना रई, आ कत्थन इसन बाचका रई। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन और डंडी गही मनेन दव लेकन बुझुरकर का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा एड़पा नू अंड़सना ती मुन्धिम एन्देर ढोल ढाक अस्सु आलर जे रअनर आर एन्देर आलरिन चेत चिअनर का नाम बरआ लगदत, निमन नलतआ, बेचतआ, पाड़तआ, रिझतआ खतरी गे। तो एन घोखदन का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्ने लेखा दव दव कत्थन तिंगका रई। इसन जे रई कत्था का कड़े मता किचेरिन सकत ननय पेलो कोय डमकच बेचा कालोत। यानी कि डमकच भर माखा बेचना रई, नीन सपड़ा रअय अक्कुन तिम। और नीन कड़मन ता किचेरिन सकत ती कूरय ताकि नाम रिझ रग ननर की डंडिन बेस पाड़ोत बेचोत। तो एन घोखदन का नीम डंडिन दव लेकन बुझुरकर और डंडी गही मनेन हूँ दव लेकन बुझुरकर। निमा गे मेन्ता गुट्ठी बरई का ओन्टे डमकच डंडी तेंगा और अदी गही मने तेंगा, तो नीम ई डंडी गही मनेन दव लेकन तेंगा अंगोर, दव लेकन टूड़ा अंगोर, एन्ने एन निम्है ती एन्देर असरा नन्दन का नीम एंग्है कत्थन दव लेकन बुझुरकर। और एन घोखदन का निमा गे एंग्है डंडी जे रई, एंग्है जे रागे रई, आद निमा गे दव लगिया, और दव लगिया तो जरूर एंगन कमेंट ननर की तेंगके का निंग्है डंडी जे रई आद दव लगिया और मने जे रई आद दव लगिया। तो एन निम्है कमेंट गही असरा एरोन। तो एन घोखदन का निमा गे एंग्है डंडी दव लगिया, तो दव लगिया तो जरूर लाइक, शेयर अरा कमेंट ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे और बेड़ा चिआ गे, हाँ।